अस्सलाम वालेकुम दोस्तों। मां हमारे दोस्त अदनान मत इल्म सा प्यार मुझो कलम आचियार मुझो अज असी बैठ बनदासी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। खुदा जो प्यारो असां जो नबी सदा जिया जियारो असां जो नबी अचण सां तुंहिंजे थियो रोशन जहान आहे नूर सारो असां जो नबी बुढ़ा जे गुनाहन में तन लाए चो कंदी ऐं किनारो असां जो नबी गरीबन जो ओट ऐं आसिरो वॾे शान वारो असां जो नबी नबिन में पोयों नबी पाक जो सोनारो मोचारो असां जो नबी। उम्मीद करे थी तव्हांखे मुंहिंजो अॼु जो वीडियो पसंदि ईंदो। हिन खे लाइक कंदा, शेयर कंदा एंड सब्सक्राइब कंदा। महिरबानी।